आइए एक भक्त जो कि छठ करना चाहता है और उसके पास न पैसा है और न छठ करने के लिए कुछ सामान है, तो कैसे एक गांव के प्रधान जी के पास जाता है और प्रधान जी से क्या कहता है, आइए इस भजन के माध्यम से सुनेंगे। बड़ी छठी मैया की। गांव के प्रधान जी परिले पहिया हो, हम परिले पहिया हो, ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। गाँव के प्रधान जी परिले पहिया हो, हम परिले पहिया हो, ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। गाँव के प्रधान जी परिले पहिया हो, हम परिले पहिया हो, ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। छठी मैया मजदूरी करके केहू घरे खट के, कर्जा चुकाई दे हम गेहुआ के बेच के, या तो मजदूरी करके केहू घरे खट के। गाँव के प्रधान जी परिले पहिया हो, हम परिले पहिया हो, ए भैया अब तेरे बेर देता बेरा पार, बरतिया हम छठी के करब हो। ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। छठिया उमंग में हमनी के पड़ल बानी पैसा के तंग में, ओ सब केहू करताटे छठिया उमंग में हमनी के पड़ल बानी पैसा के तंग में। गाँव के प्रधान जी परिले पहिया हो, हम परिले पहिया हो, ए भैया अब बेर पार, बरतिया हम छठी के करब हो। भैया अब बेर पार, बरतिया हम छठी के करब हो। गाँव के प्रधान जी परिले पहिया हो, हम परिले पहिया हो, ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। ए भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। भैया दे रुपया उधार, बरतिया हम छठी के करब हो। बोली छठी मैया की, बोली सच्चे दरबार की, बोली आज की आनंद की, बोली